कबही से असरा लगैले बाड़ी सिपुली में फलावा सजैले बाड़ी। ए बाबा उगी कबही से असरा लगैले बाड़ी सिपुली में फलावा सजैले बाड़ी। रोज उग जानी आज काहे करे नी दे उगी उगी हो सूरज दे वर्ग के हो गईले बे। उगी उगी हो आदित्य मल वर्ग के हो गईले बे। बदरी के चीर के निकल आई जी सात घोड़ी चढ़ी बाबा चल आई जी। आई पहले बाड़ी छठ के बरत काहे करे निरौआ हठ जे। 3 दिन के भूखल पियासल बाड़ी आके दर्शन दे दी फटाफट दी। देखी चढ़ गईल टाइम अब हो गईल ढेर उगी उगी हो सूरज दे वर्ग के हो गईले बे। उगी उगी हो दीनानाथ वर्ग के हो गईले बे। थर थर पनिया में का पतारी कोबले आए बाबा ता कोतारी। ए बाबा बताए अभिषेक अर्पण गावे भजन बुलेट भी और अगला बाड़े सफल बनाई पूजा गोसाई कापे शरीर आई जहाड़े। रउआ काहे रुकल बानी बता दियाने उगी उगी हो सूरज दे वर्ग के हो गईले बे।